नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो प्रणव झा, दीपक साहू, आराधना साहू के जोन हे धमाकेदार पिक्चर एमए प्रीवियस आज छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में रिलीज हो गए और ये पिक्चर के जरिए डेब्यू करत हे आराधना साहू। ओकरे से ही गोठ बात करबो आज, कैसे कुछ लगत हेवे एमए प्रीवियस। जोरदार प्यार, इमोशन और तड़प वाला पिक्चर है, का कहना चाहो? बिल्कुल, पहले तो पब्लिक मन ला आशीर्वाद, जोहार अउ आप ला प्रणाम। जी। काफी, बोल सकत हूँ मैं, जो 30 दिन में एक्सपीरियंस आप मन ला बताए रहे हूँ, अनुभव अपन बताए रहे हूँ कि अच्छा गए, अच्छा गए, लेकिन जब मैं कल खुद प्रीमियर में देखे हूँ 6 तारीख को, मैं कुछ बोल नहीं पात रहे हूँ जब मैं बाहर निकले हूँ, काबर कि इतना बेहतरीन मूवी बने हे, इमोशन से लेके, रोमांस से लेके, एंटरटेनमेंट से लेके, मूवी में हर कुछ भरे, मिर्ची मसाला, मतलब तड़क भड़क बोल सकते हो, फोरन लगे हूँ मैं पूरा पूरा। तो काफी अच्छा गए हे मूवी हा। अउ मैं ये बोलूँ कि एला छोटे से लेके बड़े मन देख सकथो, काबर कि एकदम पारिवारिक और साफ सुथरा मूवी है। बिल्कुल पारिवारिक साफ सुथरा है। अधिकतर हम पिक्चर में देखथन, चाहे विलन के बात करन, चाहे वो कोई दूसरा किरदार के बात करन, कॉलर पकड़े के बात होथे पिक्चर में। कॉलर पकड़ना तो आप मन बिल्कुल देखो, लेकिन ये ऐसे पिक्चर है जेमा कॉलर तो नहीं पकड़े, लेकिन जो डायलॉग जो है और जो सिनेमेटोग्राफिक जो है ये पिक्चर में शानदार जबरदस्त है। आराधना साहू जी, हमन आप बात करबो, एमे एकदम इमोशनल में जो है फीलिंग टच देथे। एक नवा कपल जो प्यार और मोहब्बत में जो पड़ जाथे, आप मन जो एकदम मतलब गहराई से वो जो डायलॉग ला बोले हो, कतना कुछ चैलेंजिंग लगिस हेवे जब आप मन के लिए जब शूट होवत रहिस तब? चैलेंजिंग तो नहीं बोलो, काबर कि आसानी के साथ शूट हा गिस हे। बस ओला फील करना रहिथे। जो ये मूवी के खासियत बताहूँ आप मन ला कि जो हमर आम जिंदगी में जो चलथे, आप मन देखे हो, में जो तड़क भड़क, मारपीट, गाड़ी पलट हो जाना, कुछ कर लेना, एमा कुछ नहीं है। एमे जो आम तौर में जो हमर आपसी जिंदगी में होवत हे, सेम ए मूवी में वही दिखाए गए हे। हाँ जी। तो एमा इमोशन बस मैं फील करे हूँ कि अगर ऐसे हो जी त का लगही मोला। फील कैसे, मतलब? फील मतलब एक होथे ना, जैसे मतलब अपन जो दिल के जो करीब है। हाँ, दिल के जो करीब है, मतलब मैं शुरू से इसी एक्ट करत हूँ, रियल। मैं कभी भी दिखा के मोर स्माइल या कुछ नहीं, मैं हाँ वो बस स्क्रिप्ट ला पढ़ूँ, ये लिखा है, फिर ओला मैं पहले 5 मिनट बैठूँ, पूरा पढ़ लूँ, 5 मिनट बैठूँ, आँख बंद करूँ, फिर फील करूँ कि हाँ ये ऐसे ऐसे मोर साथ होही तो ये चीज होही, तो बस वो फिर ऑटोमेटिक एकदम रियल एक्सप्रेशन बाहर निकल के आथे। अच्छा, जब फिल्म के आप मन के चयन होइस हे तो आप मन फिल्म के कहानी स्क्रिप्ट ला आप पढ़े रहे हो कि आप मन सीधा, हाँ बिल्कुल प्रणव झा जैसे बड़े शख्सियत से मौका मिलथे, मोर कॉल आथे, फोन आथे, तो बिल्कुल मोला काम करना चाहिए, आप मन स्क्रिप्ट पढ़े रहे हो कि नहीं पढ़े रहे हो? जी बिल्कुल, सर तो काफी नामी डायरेक्टर है प्रणव झा सर जी, बट मोला मूवी के स्टोरी जाने बिना मैं नहीं कर सकत रहे हूँ। तो मोला जानना रहिसे कि मूवी के स्टोरी का है, तो जब मोला बताइस, जब पारिवारिक मूवी है, मैं हर एक चीज ला डिटेल लेहूँ कि का सीन है, कैसे है, तो जब मोला बताइस तो मैं काफी ज्यादा हद तक खुश हूँ कि ये तो एकदम और आमतौर वाला जिंदगी के एक स्टोरी है जो पब्लिक ला दिल से टच करी, तो बस वैसी ही है। बाकी हमन ला कतना पूछो, आप बताओ, कल आप मन देखा, आप मन ला कैसे लगिस? यही बात बोलत हूँ मैं, वो जो पिक्चर जो देखे के बाद जो क्षण के जो बात निकलथे, पिक्चर में सिर्फ तीन बात है, प्यार, इमोशन, तड़प। प्यार जो दो भाई के बीच है, पारिवारिक जो बीच है, और इमोशन जो हम देखें पूरा परिवार में जो इमोशन है, ये चीज है। तड़प जो लास्ट में जो सीन जो दिखा है, मैं इतना बोल सकता हूँ कि लास्ट बॉल में प्रणव झा जी हा सिक्स लगा है, मतलब आप छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला बिल्कुल प्रभावित करी। जो जनरेशन जी के जो युवा साथी है, ये मतलब बिल्कुल प्रभावित करी। और आराधना साहू के जो कलाकारी है, दीपक साहू के जो अदाकारी है, बिल्कुल एक छाप छोड़। गाना जो है पिक्चर में लगातार करीबन सात या आठ गाना है, जो आप मन के दिल के एकदम करीब है, जो आप मन ज्यादा ज्यादा सुनना चाहत हो अपन पार्टनर के साथ। एक जो इमोशनल सॉन्ग रहिस हे, जेकर मैं वेट करत रहे हूँ, मोला थिएटर में जब मैं पीछे, मैं का करे सब करके, तो रोवत रहिस हे रुमाल ला पकड़ के, सपना पूरा हो गया, काबर कि जब मैं करे हन। जी। और सेकंड बस ये दो, सबो गाना अच्छा मूवी से रंग देना मोला अपन रंग मा, काफी बेहतरीन है। ओला हम फील कर सकथन, अगर हम ओला सीरियस होके देखबो मूवी ला, तो हम ओला ये फिल्म ला देख ले अभी तक? अभी नहीं। अउ कल प्रीमियर के दिन भी कुछ काम के कारण नहीं आ पाई हूँ, तो फिर मैं जैसे ही घर जाऊँ, पूरा मोरा फैमिली साथ में जाके बैठ के देखने। मतलब कल आप मन पिक्चर देखे हो, मतलब एक जो अनुभव जो होथे ना, मतलब एक शुरुआत में शुरुआत करत रहे, अब यहाँ जो एक ऊपर तक पहुंच जाथन, तो फिर अपन आप ला कैसे महसूस होथे? महसूस के का बात करूं, भारी सुकूनदायक है जब मैं कदम रखे हूँ प्रभात टाकीज में, प्रभात टाकीज। अच्छा, पहली बार आओ आप? मैं कभी नहीं आए रही हूँ थिएटर में, आज तक गएच नहीं रहे हूँ। जी, जी। तो मैं पहली बार कदम रखे हूँ जब मैं इतना बड़े बड़े पोस्टर देखे हूँ, मतलब जो लगिस कि हाँ, मैं कुछ करत हूँ। जी। काबर कि रील से एल्बम तक के सफर, एल्बम के मूवी तक के सफर काफी बेहतरीन रहिसे। खुशी होत रहिसे जब मोर साथ मोर परिवार आही, वो देखही तो ओमन ला कतना खुशी होही। काबर कि जब चलो बाइक लेके चलथन, पूरा गांव गांव घूमथन एक दिन पोस्टर देखे बर, त बोलथे रुक जा, जाबो जाबो। तो बस वही फीलिंग है, अपन आप ला देख के, ये जो बॉन्डिंग है, वो इतना अटैचमेंट फील हो गए सबसे कि काफी लगते ही नहीं है कि हम काम करथन, बस ऐसे लगता है कि परिवार, जैसे आप मन भी हमर परिवार, मोला लगत नहीं कि मैं कोई अनजान व्यक्ति से बात करत हूँ। एकदम लगथे कि बस परिवार वाले मन ही मोला कुछ सवाल पूछत हे और मैं आप मन ला जवाब देत हूँ, ऐसे लगथे। बिल्कुल, परिवार, और ये पारिवारिक पिक्चर है जो ना प्रणव झा जी लेके आए हैं, एमए प्रीवियस। आप मन देखो संगवारी, बिल्कुल फुल पैसा वसूल है। और आराधना साहू जी के जो डिलीवरी की बात करबो या सिने फ्लेवर मा पिक्चर लेके आए के जानकारी आप सब झन ला देवत रहिबो। तो आराधना जी, बड़ सुग्घर गोठ बात करे हो आप मन पिक्चर देखे बर कैसे आमंत्रित करबो? बस यही बोलूं कि काफी आप मन के लिए बहुत ही सुग्घर मूवी है, एकदम पारिवारिक मूवी है। और थोड़ा से सुने हो कि प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार के अलावा का है? पारिवारिक तालमेल के प्यार। ये बात तो नहीं आए कि प्यार, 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 काबर कि हमर स्नेह से तो हमर जिंदगी गुजरथे ना। भाई से प्यार का, जैसे मैं शेयर करथन, जो मोर रियल जिंदगी में भी है। एमा एक चीज मोला हंसी आथे, जो हिरणमयी दीदी है, वो मोर से छोटे है, कोई भी देख नहीं हूँ। लेकिन रियल जिंदगी में आप मन भी देखू, नहीं, एकदम रियल है। अउ एमा बस प्यार है। तो आप रियल लाइफ में आप मन कतना झन बहिनी हो? हमन चार बहिनी होथन, अउ मैं सबसे छोटे हूँ। ऐसे वही पूछना चाहत हूँ। हाँ, चार बहिनी होथन। चलिए।